अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं इदराक न्यूज़। आइए डालते हैं आज की ताज़ा खबर पर एक नज़र। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मुअज़्ज़ज़ नाज़रीन किराम, आप देख रहे हैं इदराक न्यूज़ ऑफ इंडिया ने INI का खुसूसी उर्दू न्यूज़ बुलेटिन। हैदराबाद के क़ुर्ब जिवार में वाक़े क़ुतबुद्दीन गुड़ा मौज़ा मंडल मोइनाबाद में एक कदीम बसा बुज़ुर्ग रहबर शरीयत पीर तरीक़त हज़रत मौलाना हाफिज़ सैयद शाह कासिम क़ादरी रहमतुल्लाह अलैह ज़मीन में ज़िंदा सब हो गए हैं। इनकी करामतों का लामतनाही सिलसिला है। आज मुफस्सिर कुरान हज़रत अल्लामा मौलाना अलहाज मुफ्ती मोहम्मद मुहियुद्दीन क़ादरी साहब महमूदी, मौलवी कामिल जामे निज़ामिया व ख़ाज़िन कुल हिंद अंजुमन तलबा क़दीम जामे निज़ामिया ने इदराक न्यूज़ से बात करते हुए कहा, तफसीलात से आप वाक़िफ़ियत हासिल कीजिए। इजाज़त दीजिए। अल्लाह ताला आप लोगों का हाफ़िज़ व नासिर है। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अस्सलाम रहमतुल्लाहि व बरकातुहू। हम जिस जगह खड़े हुए हैं ये बारगाह हज़रत सैयदना हाफिज़ सैयद कासिम वली रहमतुल्लाह अलैह अलमारूफ दादा पीर रहमतुल्लाह अलैह से हज़रत मंसूब हैं। और ये मौज़े क़ुतबुद्दीन गुड़ा जो मंडल मोइनाबाद का एक अक़लियतों का अक्सरियती इदारा गाँव है। अल्हम्दुलिल्लाह हज़रत का फैज़ान हमेशा से जारी था, जारी है। अल्लाह से दुआ है कि अल्लाह ताला क़यामत तक जारी रखे। और हज़रत अपनी हयात में ही ऐसा बताया जाता है कि ज़मीन में पर्दा फरमाए। और हज़रत सैयदी मक्की मियाँ सरकार रहमतुल्लाह अलैह जब आज से तकरीबन 120 साल कबल यहाँ तशरीफ़ लाए, 110 साल कबल, तो वो हज़रत इस इलाक़े से गुज़रते फरमाए कि यहाँ के अल्लाह के वली के रहने का मुकाम है ये, लिहाजा इसको तुम लोग अच्छा साफ़ करो। फिर निशानदेही भी फरमाए। फिर उस वक़्त मेरे पन्नाना हज़रत और दीगर उनके बिरादरान और गाँव के हमारे दीगर बुज़ुर्ग हज़रात जो मौजूद थे, उन लोगों ने हज़रत से अर्ज़ किया कि हज़रत फिर इतने बड़े बुज़ुर्ग हैं तो फिर हज़रत का नाम क्या है। तो चूँकि हज़रत मक्की मियाँ सरकार रहमतुल्लाह अलैह को कश्फुल क़ुबूर पर बड़ा जो है ना उबूर हासिल था और वो बड़े अल्लाह वाले थे हज़रत मक्की मियाँ सरकार रहमतुल्लाह अलैह, इसीलिए फरमाते हैं कि वली रा वली में शनासत, वली को वली पहचानता है। तो हज़रत मक्की मियाँ सरकार आपकी निशानदेही फरमाएँ। फिर आप नाम भी फरमाएँ कि आप हाफिज़ कुरान हैं और ज़िंदा जो है ना समाए हैं। और सबसे बेहतरीन बात यह है कि हज़रत का नाम हाफिज़ सैयद कासिम वली है और फिर इनको हज़रत दादा पीर रहमतुल्लाह अलैह के नाम से मशहूर इस इलाक़े में पूरा। और अल्हम्दुलिल्लाह उस वक़्त से लेकर आज तक हज़रत का उर्स शरीफ बहुत शान शान अंदाज से 12 ज़िलहज यानी बकरीद की 12 तारीख़ को शान शौकत के साथ मनाया जाता है। यहाँ के हमारे तमाम ख़ानदान के लोग शरीक रहते हैं। इसके अलावा इस इलाक़े के तमाम मुस्लिम गैर मुस्लिम सब के सब हज़रत के पास शरीक होते हैं। और ख़ास बात मैं आपको ये बताऊँ कि इस इलाक़े में हज़रत की बरकत यह है कि इस इलाक़े में जो भी सांप काट के आता है आदमी, तो इलाक़े में दाखिल होते ही आधा जहर ज़ाहिल हो जाता है उसका। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। और फिर जब उस पर दुआएं वगैरह पढ़ी जाती है, दम किया जाता है, हज़रत के अहाते में आ जाते हैं, तो अल्हम्दुलिल्लाह यहाँ से 90% से ज़ायद लोग शिफा याब होकर गए हैं, जो हम भी पिछले 40 साल से जो हमको याद है अल्हम्दुलिल्लाह के देखते आ रहे हैं। और अल्हम्दुलिल्लाह मेरे मामू साहब यहाँ तशरीफ़ फरमा हैं, वो भी जानते हैं। और यहाँ मौलाना मोहसिन पाशा क़ादरी साहब जो मेरे साथी हैं, मौलवी कामिल जामे निज़ामिया, और फिर महबूब नगर और हैदराबाद की एक मारूफ शख्सियत है। तो और फिर दूसरी एक ख़ास कैफियत मैं आपको बता दूँ, चूँकि आपसे गुफ्तगू करते हुए तवील हो रही है, मगर मुझसे मेरे बहुत ख़ास दोस्त हैं, शागिर्द हैं, मुहिब हैं, वो मदीने शरीफ में रहते थे। उन्होंने मुझसे एक मरतबा से तकरीबन 10-15 साल पहले की बात होगी, 12 साल पहले की बात होगी,
تو اس وقت انہوں نے کہا کہ بھائی میں نے خواب دیکھا مدینہ شریف میں، تو وہاں انہوں نے دیکھا کہ ایک بزرگ ہیں جن کا نام ہے حافظ سید قاسم ولی، اور پھر بتایا جاتا ہے کہ وہ دربار مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم میں دربان ہیں، اور ان کی اجازت کے بغیر کوئی بھی حضور صلی اللہ علیہ وسلم کی بارگاہ اقدس میں حاضری نہیں دے سکتا، یعنی وہ دربان خادم ہے حضور صلی اللہ علیہ وسلم کی دربار کی۔ اور پھر وہ بتا رہے تھے مجھ سے کہ میں نے وہاں حضرت کی مزار تو دیکھی ہے لیکن کھلم کھلا ہے مزار، اور پھر اطراف قبیلوں کے مکانات ہیں۔ الحمدللہ جس وقت ہم بات کر رہے ہیں آپ سے بہت سارے مکانات آر سی سی کے بن گئے، مسجد بھی آر سی سی کی بن گئی ہے، اور الحمدللہ شاہ تعمیرات ہوئے ہیں، لیکن جس وقت یہ خواب کا ذکر ہوا تو تقریباً یہاں سب قبیلوں کے مکانات تھے، اور یہ درمیان میں پورا حصہ انہوں نے کہا تھا کہ، اور ایک بات وہ بھی بتائے کہ مسجد سے درگاہ کے درمیان کا حصہ پورا خالی ہے۔ تو میں دیکھ رہا ہوں اس وقت سے کہ بہت سارے حصے دار یہاں تھے جن کے زمینات مکانات تھے، اور انہوں نے آہستہ آہستہ کر کے حالیہ عرصے میں بھی کچھ حضرات نے اپنا مکان درگاہ اور مسجد کے لیے وقف کر دیا۔ پھر ادھر بازو کی زمین تھی، انہوں نے بھی درگاہ اور مسجد کے لیے وقف کر دی، اور تھوڑا سا حصہ باقی ہے، شاید اللہ کو منظور ہے کہ وہ بھی کل یہی حضرت کے ہاتھے میں آ جائے۔ انہوں نے بتایا کہ بھئی درگاہ شریف میں اور مسجد میں کوئی فاصلہ نہیں ہے، اور اطراف قبیلوں کے مکانات ہیں۔ تو وہ مدینہ شریف سے آنے کے بعد بہت بے چین تھے، بے قرار تھے۔ 15 دن تک حیدرآباد اور اطراف حیدرآباد وہ جاتے رہے، بہت ساری بارگاہوں میں حاضری دیے، لیکن جو منظر انہوں نے خواب میں دیکھا تھا وہ منظر ان کو کہیں بھی نظر نہیں آیا۔ تو اتفاق سے میرے سے ذکر کیا تو بولا بھائی یہ تو آپ نام بول رہے ہیں قبیلوں مکانات وغیرہ، یہ سب بہت مبارک خواب ہے، لیکن میں بھی بہت غور کرا، ایک دن بہت غور کرا وغیرہ۔ اس کے بعد بولا کہ ایک بزرگ ہیں، میں آپ کو لے کر چلتا ہوں، کل پرسوں ترسوں جب بھی جیسا موقع ملا میں لے کے چلتا ہوں، آپ چونکہ آپ خواب دیکھے ہوئے ہیں تو لہٰذا آپ چل کر دیکھیے، وہاں مقام پر اپن حاضری دیں گے، فاتحہ پڑھیں گے۔ تو بلا کسی مطلب رکے کہ انہوں نے کہا کہ مول صاحب جو میں نے منظر دیکھا تھا خواب میں، آج یہاں آپ کے ساتھ حاضری دے رہا ہوں تو وہی منظر مجھے معلوم ہوا۔ ہمارے اجداد وغیرہ سب بزرگ اس زمانے سے حضرت کے بڑے جو ہے نا، اور خاص بات بتاؤں آپ کو کہ ایک ہمارا چھوٹا سا خریہ ہے، لیکن اس خریے میں تقریباً 100 سے 150 سے زائد علماء اور حفاظ اکرام جو ہے نا، اللہ سبحانہ تعالیٰ نے اس علاقے کو نصیب کیا، اور ہر محکمے میں کہ یہاں کے لوگ الحمدللہ کام کر رہے ہیں۔ یہ سب حضرت کی دعائیں ہیں اور بزرگوں کا صدقہ ہے۔ اللہ تعالیٰ ان بزرگوں کے فیض سے ہم سب کو مالا مال فرمائے، اور ساری مخلوق کو اولیاء اللہ سے محبت کرنے کی توفیق رفیق عطا فرمائے، اور اس محبت کے صلے میں دین و دنیا میں ہم سب کو کامیابی کامرانی عطا فرمائے۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔